अस्सलाम वालेकुम नाजरीन तासु गोरे बसिन खबर जो मिसासु होस्ट इदरीसान निन मुंग सर मौजूद दी मिस मेमुना कोमची वीडियो एडिटर वेब पेज राज़ी दो सर खबर को कि पारचिनार की पिंजो कालोना बल्कि डेर कालोना दा जंग रवान दे राज़ी दे न पोस्ट को कि 10 से मसला दे अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम इदरीस सिंह सिंगा तासो मिस्तासु वाई शुक्र दे रखो खैर खैरियत पहला ने कि तासु डेर डेर मनना डेर ले तासु राखली थैंक मुंग यू ले वक्त राखली तासु ला डेर डेर मनना अवल ने जमा सवाल दा से दे कि द पारचिनार की कुम जंग रवान दे दे पार किस्ता से राइट दे राय हो उस जंग को डेर कालो न रवान दे हो उस हुकूमत च दे के दा इंटरवीन को दा अमन मुआहदा शवे दे नो उस अमन मुआहदा च पूरा अमल के राजी नो ब्या अलता हालात बल बेहतर शी हो पा उस दादे च अमन मुआहदा के ददी च द्रे शरायत थी यो खो च बंकर्स च दे आगा ख़त्म कवे और ब्या आगा खलक च दी पारचनार के चा सरा दा हैवी असला दे आगा ते वापस कई हुकूमत ता और दे के दादे च और द्रेम खबर दादे च उस च ब्या से दा से मसला जोड़ शी नो जिरगा पा च दे आगा पूरा अमन तरीके सरा दा सुलह सफाई बो की द्वारा ग्रुपों के सही था उस दादे च रोड्स बंद दे मतलब टोल्स रोड्स ब्लॉक दी दा च नो हंगूना पारचनार रोड च दे दा टोल ब्लॉक शवे दे अलता खल को दा पारा ढेर मुश्किलात दी द मतलब खुराक दवाइयाँ ने दा बिल्कुल न दियलता और खलक अलतना बाहर नशीतले सोप पा पारचनार के नशीतले जकच रोड्स बंदी दा च गवर्नमेंट दा तरफ ना यो काफिला होतले दे और आगे सी फ्रूट सब्जी और दा से खुराक चीज़ों च दे अलता रसोली देखो दा दे च आगा पर दो रोज़ों के जकच साना खलक दी दाना इमदाद न दी आगा दो रोज़ों के टोल ख़त्म शो अलतना उस यो बल काफिला रा रवान दे FC पा मतलब FC सिक्योरिटी सरा अलता के रसी हो खबर दादे च उस लग मख के ना टेंशन च दे पारचनार के आगा लग कम शवी दी हो रोडूना उस ला पूरे ब्लॉक दी और दा च टोल डीमिलिटराइजेशन प्रोसेस दे और कदा अमन मुआहदा पूरा ताकत सरा अलता के मतलब कार कई नो आगे के से द्वद्रे म्याश्ते बलगी नो द्वद्रे म्याश्त वक्त के दा खलक अलता सिंगा जवन तेरई चे दा गई दा से मरीजी उस खलक वही चे गवर्नमेंट दा से इंतज़ाम को करे दे चे कसे डेर सीरियस मरीज दे आगा पा हेलीकॉप्टर के ते आगा अलता न ते हॉस्पिटल ता बोजी खुदा दे चे उस अलता दा लोकल खलको दा पारा डेर मुश्किलात दी ना खुराक दी ना दवाई दी ना आगा चरततली शी ना सोकरातली शी नो दा कम पूरे दा टोटल रोड्स कुलाउशी और दी उस दा हुकूमत सरा च मुआहदा शवे दी दे बांदे टोटल पूरा अमल दरामदू की अकपल असला ते वापस कई बंकर्स ते ख़त्म कई ब्या बयोशान की दीशी च पारचनार के हालात से बेहतर शी खो दे के ला ढेर वक्त लगी इस्तास ख्याल से बंकर सिंह हतमी की बंकर्स खुदी वेले देखा ना च हुकूमत चिदे दा बंकर्स दी खलको तवेली दी चिदा बंकर्स जलतना ख़त्म कवे नो दा टोल पर हुकूमत पर सुपरविजन के बकीगी खुपदी की ढेर वक्त पर लगी दोद्रे में आश्ते खो मिनिमम दोद्रे में आश्ते पर लगी देके नो आगे पूरे हालात उस दादे च पारचनार की जो लोकल खलक दी दागे डिफरेंट कॉरस्पॉन्डेंट सर खबरें कई नो आगे च लग उस च कम मुंगा ढेर ज़्यादा यरीदू मखके उस लग दादे च कोरना ते बाहर उजी खलक राजी यो बल कोरतजी नो लग बेहतर शवी दी हालात हो ब्याम ला आगशान न दे च कम से आइडियल सिचुएशन चिवी का ना च पारचनार के आगा उशी द अमन सूरत हाल अगर न देला कुम च द हुकूमत इमदादी माल सवान रवान करे दा आगे दा सिंह रसी आगे लो पारा आगा खो गवर्नमेंट दा तरफ ना सिपा हेलीकॉप्टर्स के जी सिपा FC सिक्योरिटी सरा जी आगा जी खुदा से मतलब यो आम दो रफ द पारा रोड्स बंद करी हल को तरह से दिल्ली दी हल को तरह से दिल्ली दी ख्वागा खलक वही चागा पर दो रोजों के आगा टोल सामान खत्म छुआ द खुराक सामान इस्तास ख्याल से अमन सिंह राजी अमन द पारा खुदा दे च दा गोरा पारचनार यो अकपल यो कल्चर देखा ना
او الته کې ړومبه خبره خدا دې چې دی ته پکار دی چې کم خلک مطلب مړ شوي دي د کم فیملیز نقصان شوي دي ګورنمنت ته پکار دی چې انډیویجولي هغه فیملیز تم سپورټ کوي او بل دا دی چې د دې هغه مایند سیټ چې دی کنه هغه چینج کول پکار دی چې دغه چې دشمنی او دا چې مایند سیټ دی الته د جرګه سیستم زیات سترونګ کول پکار دی چې هغه چې څه جرګه وای نو خلک ته پکار دی چې هغه ته منی او جرګه تم پکار دی چې جرګه اوس جدید چې مطلب قانون دی جدید طریقې باندې سوچ کی چې څنګه دا جګړې او د ارث دشمنی کې فیصله څنګه کوي چې مطلب د پاکستان قانون چې د څنګه دا هغه چې زوړ طریقه کار دی هغه ته ختم کی جرګم ته هغه ختم کی کوم چلته خلک شي جان شوي دي هغه باره کې دا حکومت سه رائے ورکړي دي یا امداد ورکړي یا کور کې اوس داسې انډیویجول فیملیز ته خو څه سپورټ نه دیتلې خو مطلب کلیکټیولی دی هغه چې امداد رسي هغه خو هغه تم به ملاويږي خو وټ مای پوینټ از کې د دې ته انډیویجولي دوز فیملیز ته چې ده کنه دای سه سپورټ ورکړي دای ته سه خرچه ده دی ورکړي چې هغه چې ماشومان دي او یا که د څوک د فیملی نقصان شوی دی داسې مړ شوي دي د هغې ښځه دي ماشومان دي د هغې تعلیم د هغې خرچه د هغې کھانا پینا هر څه بیا حکومت ته ضرورت دی چې دا د دې ذمہداري اخلي د مین وجه څه دی د جنگ چې کوي خلک د څه وجه ده مین اهل تشي دی د کوم چې اهل جماعت والا دی او لاهور کې به وسیږي کنه دا خو کمپلیکیټډ دی داسې ډېر ایشوز دی هلته کې خو خبره دا دی چې اوس جرګه چې دی که نه د هغې ته پکار دی چې هغه چې اولډ میتھډالوجي او فلسفي دی هغه ته چینج کړي او څه داسې فیصلې وکړي چې کم سره دا دشمنیانو او دا جګړې کمیږي هغه داسې پکار دی چې هغه سټل هغه د اولډ سکول تھاټ دی هغه چلیږي نو بیا هغه ډېر مشکل دی بیا خو هلته نه هغه دا جګړې ختمولو ډېر مشکل کار دی صحیح ده جی ناظرین تاسو مس میمونه خبرې واورېدل تاسو کمنټ سیکشن ما ته ضرور وایئ تاسو څه رائے دی د سره خپل میزبان ادریس خان لا اجازت ورکوي الله نیکبان